संगी मन, आप मन सब कैसे हा? अउ आशा करत हा कि आप मन सब बढ़िया होहा। अउ हाँ, हमू मन बढ़िया हन आप मन के दया से। अउ हाँ, आज थोड़ा लेट हो गए उठे बर, लेकिन भूमि ला भी टाइम है थोकन उठे बर, है ना। मैं अउ प्रमोद जल्दी उठ जाथन, त कैसे ई बहाना थोड़ा आराम से चाय पी लेथन बैठ के, चाय या कॉफी जो भी। नहीं तो लइका मन के साथ के पूरा मम्मा मम्मा, डैडी डैडी के कुदना फांदना चालू कर देथे, त सुकून से बैठ के चाय नहीं पी सकत। चला चला, जल्दी जल्दी चाय चढ़ाथन पहली। अब निकालबो आदा अउ दूध। अब निकालबो आदा अउ दूध। एहरे फ्रिज में अदरक अउ एहरे एमा थोड़ा सा है ये वाला मिल्क। एहरे इजी टू डाइजेस्ट पॉल्स के मिल्क है ना, यह कैसे लैक्टोज फ्री वाला मिल्क है। मोर लइका मन बर पिए बर मैं दूसरा दूध लेके आथा। यह कैसे, जैसे कि कोनो मन ला एसिडिटी हो जाथे ना, गैस्ट्रिक वगैरह के प्रॉब्लम हो जाथे, त ए दूध पिया जाथे। तो मोला थोड़ा मिल्क में, जैसे दूध में एसिडिटी होए के रहिथे, त मैं ए वाला मिल्क पीथा। एमा इजी टू डाइजेस्ट वाला मिल्क है, लैक्टोज फ्री वाला है ना। त डालबो चाय पत्ती, 2 चम्मच चाय पत्ती। संगी मन, मैं हा शक्कर यूज नहीं करा है ना, मैं हा ये वाला डालथा पंजाबी शक्कर, मतलब ये गुड़ के पाउडर है। काबर सफेद चीनी, वो ब्लीच रहिथे ना, वैसे चीनी, त चीनी हमन सालों साल हो गए, मैं अउ प्रमोद ऐसे हमन चीनी ये नहीं करन। त ये गुड़ के पाउडर है, यहाँ अपन देखा। थोकन अउ डाल देबो। अउ हमन के डबक गे हे, अब एमा डालबो दूध। अब एला थोकन अउ डबकाबो। चाय ह जब तक उबल नहीं जावे, बढ़िया से डबकही नहीं, तब तक मजा नहीं आवे, है ना। चाय होगे संगी मन, अब चाय ढारबो। अउ मोर करा हे ये वाला कप, ये वाला जोन कप हे, ते हा सॉल्ट एंड पेपर कंपनी के हे, अउ ये बहुत अच्छा वाला कप हे। एला मोर एक झन संगी ह मोला गिफ्ट दे रिसे, त आज ई म चाय पिया जाए। जी, अरे वाह, बिहने ले लइका मन के उठे के पहले नहा लिया। हाँ यार, हाँ, एक लइका मन उठ जाही तहाँ फिर, है ना, उनके उठे के पहले ये ले बच्चा। बन जाथे। हाँ, बढ़िया, बढ़िया, बढ़िया भाई। चल बैठ के पीबो, मुँह पे। चला, चला, चला। हाँ। चलो, चलो, हीटर चालू कर, जल्दी। हीटर चालू नहीं करे अभी। अभी कतका है रूम के टेम्परेचर? 20 डिग्री हवा है। एला चालू करना है, या चालू हो गए है और सेट कर देबो। 22, 23, 24 डिग्री में करबो। हो, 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 अति ठरत हे। चल, चल, जल्दी चाय पी लेथन। कम कर, कम कर, कम कर, कम। अरे, मोर स्वेटर ला मैं पहने भुला गे। ऋषि हा भूमि ले स्कूल जाए बर रेडी हो गए हन सबके सब। ऋषि हा भागथे अउ जानबूझ के खड़े हो जाथे बीच बीच में, अउ लेट करवा देथे। तेकरे बाद एला मैं प्रेम में बिठार के ही मैं लेगत हूँ। भागना बंद कर देही तहले। चलो, चलो, अभी चलो, चलो। Put the shade on for Rishi. Look nice with the shade on. Shade. संगी मन, सिग्नल हे दुनों कोती बा, एमेर, ये जो स्कूल के हे, काउंसिल एला हायर करे हे रखे बा। त एमे ले कल क्रॉस करत रहे, जब मैं तेला जाना रहिस, मैं घींचत लेगत रहे, वो ह मोर हाथ ल चाबत रहिसे। आज तो मैं थक गे, मैं कहे कि ये लेट करवाथे रोज ये करके। तो संगी मन, ओहा अतका कन लेट कर, ओहा एला लेके आए हो, तो जोन खड़े होके सीटी बजाथे ना, लइका मन ला पार करवाथे, ते ह मोला कहि डारिस, "ओ, आज तो तोला बहुत सरल हो गे हे, बैठार के लाए काल का।" ओहा चाबत रहिसे, रिसी ह, तो देखत रहिसे काल। Let me say, don't forget to subscribe, ring the bell button and comment down below. त मैं भूमि ला स्कूल छोड़े जाथन, त ये मेर पेड़ कटाई होथे। त आप मन देखा कि वो कैसे पेड़ ट्रक म लाके वो ऊपर चघे हे, अउ जोन जोन मन तार म छुआत हे, तेला देखा वो कैसे काटत हे। ऐसे चघे हे ऊपर म, गाड़ी म लेके आए हे, अउ ऐसे काटत हे। पूरा ऊपर म चघे हे, हाँ, आप मन ला मैं दिखात हूँ जूम करके। और जेती के काटे बर रही, तेती बर ओहा ऐसे घूमही ओहा। आप मन देखो कि एमे कैसे सेफ्टी करे हे, पूरा रोड ला ऐसे ब्लॉक करे हे गाड़ी हा। अउ हा काटत हे पेड़ ला ऊपर मा, अउ ऐसे मतलब कि वो फुटपाथ जोन हे ते हा बंद हे कि के दिखात हे। दो आदमी आए हे अउ एती ब्लॉक होए पूरा। कैसे काटत हे, त काटे के इही हे, काबर में रुख म नी चढ़ के काटे, त पूरा सेफ्टी लगा के रखे हे कि गाड़ी झन आवे, गाड़ी आही त एती बा, मतलब ऐसे वो ब्लॉक हे ऐसे कि के। अब वो मेर चघ के वो काटत रहिसे पेड़ ला। आप मन देखा कि वो कतका कन पेड़ मन ला काट डारे हे, रुख मन ला। अब ऐसना करके ही उतरही ओहा। यहाँ इसने ही पेड़ काटे जाथे, है ना। काउंसिल बताथे कि कौन कौन पेड़ मन ला काटना है, कैसे है। त अब ये उतर के आदमी ह पूरा ऊंचाई तक में जा जाके और रुख मन ला काटे हे, आप मन देखा। दीदी ला छोड़ के आ गे हन स्कूल ले, और यहाँ का करत हे दे रुख मेर घुसर के तैं हा? का करत हस बेटा? ये मुड़ में का लगा दे हस ऋषि? हाँ, डोकरा डोकरा दिखत हस, चॉक लगाए हस? का करत हस? का हो गे भाई? ऋषि कैसे लुका हे मेर? चल तो चल, चाय बनाबो, चल बेटा। ना। चल ना, चल चाय बनाब सिखा तोला, आजा। ए हा चेरी के पेड़ है संगी मन, और चेरी के पेड़ के पीछू में लुका है ऋषि बेबी हा। चल आजा, आजा, आजा। ना। संगी मन, अभी मैं भूमि ले स्कूल ले छोड़ के आ गे हाँ, है ना, अउ प्रमोद मोला बोलिन हे कि एक घाव चाय बना ले कि के, त मैं चाय वाय बना लेत हाँ एक घाव, है ना। अभी थोड़ा ठंडा है आज, त हमन चाय बनाहा जात हाँ अभी, है ना। बिहन्ने तो आप मन ला दिखाए हाँ कि हमन चाय पी डारे हन, लेकिन प्रमोद बोलिन कि भूमि ल लेके आए हन, अभी छोड़ उड़ के आए हन, थोकन ऋषि खेलत हे, त थोकन चाय बना ले। मैं मीटिंग में ज्वाइन होए के पहली मैं हा एक घाव चाय ले पी लेबो कि के, त मैं जात हाँ संगी मन चाय बनाहा, है ना। अउ संगी मन, आप मन ला कैसे लागिस आज के व्लॉग, आप मन मोला जरूर जरूर बताहा कमेंट करके। अगर आप मन ला वीडियो पसंद आइस त सब्सक्राइब करा, है ना, और घंटा बटन जोन हे तेला दबाहा, त जब भी आप मन यूट्यूब खोलिहा त मैं हाजिर हो जाहा, है ना, मैं दिखिहा आप मन ला, और मोर वीडियो ला आप मन फिर देख सकत हा। अगर आप मन ला पसंद आइस त आप मन शेयर भी करा अपन परिवार और संगी मन के संग, और पसंद आइस त लाइक भी करा। संगी मन, मैं हर सोमवार और शुक्रवार के शाम के 7 बजे मैं अपन वीडियो डालथा, त देखे बर झन भुलाहा, और मोर आए वाला वीडियो ला देखे बर सब्सक्राइब करिहा, और पसंद आइस त लाइक जरूर करिहा, और मिलत हन मोर दूसरा वीडियो में। राम राम।